नमस्कार। आज रे व्याख्यान रो विषय है सत्यप्रकाश जोशी री राधा। राधा री रचनावां रे विषय में आज आपां बात करांला। राधा सत्यप्रकाश जोशी रो सिणगार रस रो मुक्तक काव्य कह्यो जा सके। राधा ने नायिका रे रूप रे मायने कवि आपरी रचनावां में और भावां रे मायने उकेरे। राधा रे माथे कई रचनावां लिखीजी, कई कवियां रचनावां लिखी होवेला, पण जोशी जी री जकी राधा है, वा एक लोक नायिका है, जिणमें लोक मंगल री भाव चेतना है। एक प्रेम री मूरत राधा, जकी कृष्ण रे प्रेम रे मायने रंग्योड़ी है। उणरो हरेक काम कृष्ण री सेवा है। प्रेम में त्याग और समर्पण रो भाव है। राधा रो प्रेम निश्चल है। राधा काव्य री सगळी रचनावां रा भाव आपो आप रे मायने सरावण जोग है। राधा काव्य री नायिका राधा रे मायने कोमल कंवळा भाव है, प्रेम रो एक अनुभव है। प्रेम ने महसूस करणो, उणरी पहलड़ी अनुभूति कैड़ी होवे, एड़ा भाव इण राधा काव्य रे मायने आपां ने निजर आवेला। कृष्ण पुरुष और राधा प्रकृति है, दोनों रो प्रेम शाश्वत प्रेम है। प्रकृति और पुरुष एक दूजे रा पूरक मानीजे। राधा अठे प्रकृति रूपा है, जिणरे कण कण रे मायने प्रेम है। राधा प्रेम री हीज प्रतिमूर्ति है। राधा री दीठ कृष्ण रे वास्ते निरत धुन री सांची प्रीत है। राधा काव्य में हिंदी रे छायावाद और अंग्रेजी रे रोमांटिक कविता रो असर देखीजे। बंगाली कविता रो असर ही आपरी सत्यप्रकाश जोशी री आं रचनावां रे माथे सुभट लखावे, पण निकेवळी आपरी शब्द व्यंजना, प्रतीकात्मकता और नुवा अबोट शब्द परोटण री जकी एक ख्यात है, इणरे कारण दूजी भाषावां री कवितावां सूं जोशी जी री कवितावां है, वे न्यारी लागण लागी। बिंब विधान में समानता होता थका ही वे आपरे राजस्थानी परिवेश, आपरे सांस्कृतिक परिवेश रे मायने रचना करी और उण राजस्थानी परिवेश सूं रचनावां रे मायने अपने आप ही, आपे ही एक फूटरापो निजर आवण लागे। राधा कहवे कि जद पहला पहल, कृष्ण सूं वा कह री है कि जद पहला पहल थूं थारे सांवळे हाथां सूं म्हारी गोरी एडी और सुरंगी पगतळी रे मायने महावर लगावण लागो। अब पहला पहल री बात है अठे, तो मैं लाजां मरती म्हारा पगां ने घाघरा रा झीणा घेर में लुकाई लीना। अठे प्रेम में लाज ने वा छळगारी कहवे। कृष्ण रे हाथां रो परस राधा ने सवावे, पण अठे ही लाज जकी की स्त्रीलिंग है, जो लज्जा रो जको शब्द है वो स्त्रीलिंग है, और नारी स्वभाववश राधा रे साथे वा छळ करे। झीणा शब्द रे मायने गति अवरोध है, गति रो अवरोध है। धीरे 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 गति कम वेगी और राधा धीरे धीरे आपरे पगां ने समट लेवे, तो शब्द में गति अवरोध है, वो झीणो शब्द जको है। जठे वा धीरे धीरे आपरा पगां ने घाघरा रा झीणा उण घेर रे मायने लुकोई लेवे। लाज एक भाव है और पगां रो लुकावणो उण सूं प्रभावित वेन एक क्रिया है। प्रेम काव्य रे मायने लाज रो विशेष महत्व होवे। इण रो वर्णन ही हिंदी और अंग्रेजी और बंगाली सारी ही भाषावां रे कवितावां रे मायने बौळाई सूं होयो है। सत्यप्रकाश जोशी री राधा राजस्थानी कविता रे मायने नुवे बदलाव रा सुर देवे। आपरा गीतां रे मायने, कवितावां रे मायने प्रतीकां रे ओळावे मन री बात कहवण री एक अटकळ है, न्यारी अटकळ है। इण मायने सांकेतिक अभिव्यंजना शैली और सरस मीठा जीवन ने मोवण वाळा नुवा बिंबां सूं प्रेम और परिणय संसार रा सोवणा दर्शाव इण माय गूंथीज्या है। राधा रो कृष्ण रे वास्ते प्रेम अखूट है। एक दाखलो आपने अठे देवणी चाहूं। थारी आंगळियां, थारी आंगळियां उण बोदे बांस रे पोरां नुवे जीवन रो निरत करे है। उण सूखे बांस री नळकी सूं सुरां रा बादळ झरे है। मैं तो आपो बिसरगी। ओ आपरे कविता रो छोटो सो अंश है। अठे बंसी री बात करीजी है, जकी कृष्ण रे जीव री जड़ी है, जीव सूं ही बाली लागण वाळी है। और राधा रे वास्ते यूं तो मुरली, कई बार वा कहवे कि मुरली सौतन ज्यूं है, पण उणरा सुरां रे मायने राधा रो ही नाम है। राधा उणीज मुरली रे वास्ते कहवे कि हे कान्हा, आ जूने बांस री मुरली थारे हाथां में आवता ही सरजीवण बण जावे। इणरा सुरां रे मायने वो जादू है कि जड़ चेतन हो जावे। मुरली रा सुरां रे मायने नव जीवन रो संदेश है, चेतना है, एक प्रेम है। राधा मुरली रा सुर सुणने और आपो खुद ने ही बिसर जावे। आपो बिसरणो मतलब खुद ने भूल जावे। और वा एक शून्य रे मायने बैठी, एकांत रे मायने बैठी, सुनसान में, शून्य रे मायने बैठी, जाणे किणी चीज रो उणने भाण ही नहीं है। बैठी राधा ने कृष्ण री मुरली रा सुर ही ज सुणीजे, ओ अनहद आनंद री अनुभूति है। प्रीत, हेत, राग, रंग और जीवन री सरसता सब उण मुरली रे सुरां रे मायने सुणीजे और मन नाचण लाग जावे। ओ कृष्ण रे हाथ री, कृष्ण रे उण मुरली रे सुरां री करामात है। दूजे अर्थां रे मायने कवि कहवणी चावे कि मुरली खुद एक जड़ है, जड़ पदार्थ सूं बणियोड़ी है, जड़ पदार्थ है, पण कृष्ण रे हाथां रो परस, उणां रे होठां रो परस, उणरी जड़ता रे मायने चेतना रा सुर भर दे, तो मिनख री चेतना तो वा सवाई करण वाली है, सवाई वे जावे और बढ़ जावे, चेतना में चेतना आ जावे। उणरे रोम रोम रे मायने प्राणां रो संचार करण वाली है। आ है उण कृष्ण री मुरली री करामात और कवि रे कहवण री कुशलाई। जोशी जी री आधुनिक राजस्थानी कविता में आजादी रे पछे, देश री आजादी मिलिया पछे जो घणो महत्व काम हुयो है राजस्थानी कविता में, वो उण मायने जोशी जी री कविता रो नाम भी आपां लिया बिना नी रहवां। इणमें कई कवियां रा नाम लिया जा सके, जिनमें कन्हैयालाल सेठिया जी है, नारायण सिंह भाटी है, गणेश लाल व्यास उस्ताद है, चंद्र सिंह है, और फिर जोशी जी रो नाम तो है ही, जको कि देश री आजादी रे पछे आधुनिक राजस्थानी कविता ने एक नवो मोड़ देवण वाला है। कवितावां रो पसराव घणो मोटो है, मतलब कि गुणां री दीठ सूं, गुण री दीठ सूं, कविता री गुणां री दीठ सूं उण कवियां री इण रचनावां रो पसराव वो है, वो असीम है, घणो है। अठे गिणती री बात नी करीजिए। कविता ने नुवे ढाळे पेश करण रो एक दाखलो अठे और आपने देवणी चाहूं। ब्याव कविता है, ब्याव गीत कह दो या कविता कह दो, उणरो दाखलो है। नहीं कान नहीं, थारो म्हारो ब्याव कोनी हो सके। मैं बिरज री एक गूजरी, मैं बिरज री एक गूजरी, थारी जान री किण विध खातरी करसूं, दायजो कठा सूं लासूं। कितनी मोटी बात कवि राधा रे मुख सूं कहवाई है। आ राधा कृष्ण री राधा नी है, आ समाज में रहवण वाली लोक नायिका राधा, जिको कि सामाजिक असमानता और कुरीतां रे मायने जकड़ियोड़ा मिनख समाज रे सामी आपरी लाचारी दर्शावती दिखे। कृष्ण नंद जी रो बेटो है, वो जको कि गूजरां रा राजा है और दूजे रूप रे मायने कृष्ण द्वारकाधीश है। राधा कहवे कि आपरो सामाजिक स्तर म्हारे सूं नी मिले, मेल नी खावे। थारे जान यानी बराती जका जानी वे आवेला, वे भी लूंठा लूंठा, मोटा सिरदार वेवेला, तो एक राजा सूं गूजरी रो ब्याव कीकर वे सके? आपरे सामाजिक ने चेतावण रे वास्ते ही कवि राधा रे मुख सूं आ बात कहवाई है। दायजो कठा सूं लासूं, ओ इण गीत रो मरम है, जिको उणने साहित्यिक स्तर रे माथे ऊंचो कर देवे। ओ है जोशी जी री कवितावां रो मरम और मिनख समाज ने नुवी दीठ देवण री आ जको खेचल करीजी है इण राधा काव्य रे मायने, वा खेचल साफ सुबट शब्दां रे मायने निजर आवे। राधा और कृष्ण जिका रो प्रेम अमर है, पण जोशी जी री राधा इण लोक री राधा है। आपरी कविता परंपरागत मूल्यां ने एक नुवो अर्थ देवण वाली है। एक रचना रो दाखलो आपने अठे और देवणी चाहूं कि सगळे दिन घर माय उमंगा भरती, सगळे दिन घर माय उमंगा भरती, थारी सोनल मुरली में घूघरा पोया, रूपल डोरा चिरमिरी माळा गूंथी, म्हारा चतर खामचण हाथां सूं मुगट मुरली अर माळा धारण करियोड़ी थारे रूप ने अंतस सूं निरखण लागी। आ है राधा रे खामचाई, उणी कुशलाई और ओ है उणरे कृष्ण रे प्रति प्रेम री धुन। ओ है राधा रो प्रेम, प्रीत रे मायने निश्चलता, समर्पण रो भाव। कृष्ण री मुरली ने सिणगारणो, वांरे वास्ते माळा बणावणो और काम करती करती ही राधा कृष्ण रे रूप रे मायने ध्यान में बैठी है। उणरो बगत जीवण और पूरो जीवण उणरो कृष्ण रे वास्ते ही है। तो नवधा भक्ति माय हूँ एक भक्ति रो ही ओ रूप कहीजे, जिण मायने सेवा रो एक रूप है। नवधा भक्ति में आपरे इष्ट रे प्रति आप जको काम कर रिया हो उणरो, वो एक सेवा रो ही रूप है और नवधा भक्ति रो एक रूप है। तो असीम प्रीत रो रंग इण मायने दिखे, जिणमें वा हर ठौड़ सब दिन आपरे प्राण प्रियतम री छवि ने देखती रेवे, छिब ने देखती रेवे, अंतस री निजरां सूं। अंतस में निरखण रो भाव अठे ओ ईज है कि वा मन सूं कृष्ण री मूरत ने अळगी नी करे। राधा खामचण है, राधा चतुर है स्त्री स्वभाववश वा काम करण रे मायने कुशल है, पण काम करे तो मोहन रे वास्ते और देखे तो मोहन री मूरत। ओ प्रेम रो अथाह समुद्र है राधा रे हिये रे मायने कृष्ण रे वास्ते। कृष्ण री ही क्यों कहवां, प्रीत रे मायने बाट या प्रतीक्षा रो आपरो एक न्यारो मोल होवे। और दिन री उमंग भरती, दिन री उमंग सांझ रा कृष्ण सूं मिलण रो चाव है। वा उमंग कांई है? दिन भर री प्रतीक्षा और उण मायने उमंग रे साथे बितावणो कि सिंझ्या रा कृष्ण सूं उणो मेल वेवेला। तो ओ मिलण रो चाव है, ओ उणो प्रतीक है। बगत ने वा खाली बैठ और गमावणी नी चावे, इण वास्ते वा कृष्ण री मुरली ने सजावे, चिरमी री माला बणावे और जिणसूं वा उणां री याद ने हिये रे मायने, वांरी याद भी हिये में हिलोरा लेवती रहे। वा कृष्ण रे एक दिन रे वास्ते भी, एक पल रे वास्ते भी, एक खिण वास्ते भी वा कृष्ण री मूरत ने आपरे हिये सूं, आपरे अंतस री निजरां सूं दूर नी जावण दे, हिये सूं आपरी कृष्ण री जो कोई याद है उणने वा अळगी नी करणी देवणी चावे। ए है राधा री रचनावां रा भाव। नमस्कार। शेष काले रे व्याख्यान।